असलम बाबू मारनपुर माँ गंगा रिकॉर्डिंग स्टूडियो पहले कहरी अर्जी है बट मर्जी करियो कितने के साथ कहरी अर्जी है बट मर्जी करियो कितने के साथ करियो कितने के साथ करियो कितने के साथ कहरी अर्जी है बट मर्जी करियो कितने के साथ महानली बिनती गिनती काके 16 करोड़ बदाम हो बबुआ अंश की जिंदगी बा अब रउए लोग के हाथ हो बबुआ अंश की जिंदगी बा अब रउए लोग के हाथ हो। असलम बाबू मारनपुर मंगली बेचारी गुआचारा पसारी रउआ लोग से भीख हो कदी सहयोग भैया लोग हमर बबुआ हो जस ठीक हो मंगली बेचारी गुआचारा पसारी रउआ लोग से भीख हो कदी सहयोग भैया लोग हमर बबुआ हो जस ठीक हो महानल बिनती गिनती काके 16 करोड़ बदाम हो बबुआ अंश की जिंदगी बा अब रउए लोग के हाथ हो बबुआ अंश की जिंदगी बा अब रउए लोग के हाथ हो। असलम बाबू मारनपुर तोह से हम पूछिए विधाता बोल देता एक बारी हो कहा बाटी कसूर बालक के दिहला ऐसन बेमारी हो तोह से हम पूछिए विधाता बोल देता एक बारी हो कहा बाटी कसूर बालक के दिहला ऐसन बेमारी हो चाहत कुनाल पंकज प्यारे राजू बिबारे साथ हो बबुआ अंश की जिंदगी बा अब रउए लोग के हाथ हो बबुआ अंश की